दुनिया भर दे बड्डे कोला बड्डे साइंसदान जिन्ने बी हैन ना, उ'नें इक गल्ल आखी दी ऐ कि धरती पर जेह्ड़ी हून अग्गें कोई बड्डी जंग होग ना, ओह् पानी आस्तै होनी। ओह् लग्गा दा, क्योंकि हालत जम्मू कश्मीर च बी इ'यै लेई न, खास करियै नगरोटा विधान सभा। कोई बी ब्लाक ऐसा निं ऐ जित्थै पानी दी कमी नेईं ऐ। अज्ज तुसें अस वीडियो दस्सन लगे आं कि जनानियां बाल्टियां, घड़े, बोतलां, जो बी घरा दा समान ऐ चुक्कियै किलोमीटर दूर जा दियां न ठंडा पानी लैने आस्तै। पानी ट्यूबवैल दा बी ऐ, लेकिन आखदे गर्म आंदा। इत्थै इक हैंड पंप हा, ओह्दे पर इक मोटर लग्गी दी, उस मोटर दा पानी सारे पींदे। ओह् मोटर इलीगल ही, ओह्दे पर असें खबरां बी चलाइयां, सरकार ने एक्शन बी लेआ। हून ओह् मोटर तुआरी ओड़ी दी ऐ, लेकिन हून ओह् जंडेआल थाथी दा जेह्ड़ा एह् जोगी म्हल्ला ऐ, एह् वार्ड नंबर ऐ न्हाड़ा 5। इत्थूं दा जिन्ने बी लोक हैन, हून ठंडा पीने पानी आस्तै ओह् दूर जा दे। एह् उत्थूं दा उ'नें वीडियो भेजे दे न, डिटेल कन्नै कन्नै ओह् देआ दे न कि पैह्लें ठंडा पानी पींदे हे, हून अस जा दे आं एड्डी दूर पानी लैने आस्तै। सवाल एह् निं ऐ कि एह् लोकें इलीगल कनैक्शन लेआ हा, ओह्दे बाद च तुआरी ओड़ेआ ते पानी निं मिलेआ। सवाल एह् ऐ कि नगरोटा विधान सभा दे बिच कोई बी ब्लाक ऐसा निं ऐ जित्थै पानी दी कमी नेईं ऐ। क्या जेह्ड़ी लोकल लीडरशिप ऐ, जेह्ड़ी उत्थै इसलै विधायक न, चलो ओह् ते हून अजें कोई 18-17 म्हीने गै होए बने दे, उं'दे कोला पैह्लें उं'दे पिता इत्थै एमएलए हे, ओह्दे कोला पैह्लें कोई होर बी इत्थै एमएलए हे, उं'दे कोला पैह्लें बी एमएलए हे। मते सारे लोकें नगरोटा विधान सभा च लीडरशिप कीती, जित्ते, काफी वोट बी ले, लेकिन पानी आह्ली बक्खी कुसै ने ध्यान निं दित्ता। इक उत्थै फिल्टर प्लांट लग्गेआ, बड़ा बड्डा प्लांट लग्गे दा, ओह्दे च करोड़ां रपेऽ खर्च होई गेदे, ओह् सफेद हाथी उत्थै गै पेदा, ओह् निं चलेआ। ओह्दे बाद च जिन्ने नैचुरल रिसोर्सेज हे उत्थै, ओह् कदें हाड़ा च सुक्के, कदें अर्थक्वेक कन्नै सुक्के, ते मती हारी जगह पर पानी खत्म होंदा गेआ। हून ग्राएं पिंडें च उत्थै लोकें गी काफी काफी दूर जाने पौंदा, घड़े लेइयै, बाल्टियां लेइयै पानी लैन, ढक्क ढलने पौंदे ते पानी पीने आह्ला घरें तक्कर पजाने पौंदा। जित्थै ते रोड जाग, उत्थै ते टैंकर पीएचई दे पुज्जी जाङन, ते जित्थै रोड नेईं जंदा, उत्थै लोकें गी फिर पानी सिरा पर गै ढोने पौंदा। और एह् वीडियो जेह्ड़ा तुस दिक्खा दे हे ना, एह् जंडेआल थाथी दा ऐ। और इत्थै एह् पानी दी इसलै किल्लत ऐ कि पानी लैने आस्तै जनानियां, घरा दे सारा टब्बर जेह्ड़ा काफी दूर तक्कर जा दा। ये देखो, हमारी मोटर निकाली हुई है हैंडपंप से। अगर ये मोटर नहीं निकाली होती तो हमें इतनी दूर 1 किलोमीटर नहीं जाना पड़ता किसी के गांव में, किसी के मोहल्ले में पानी के लिए। हमारी 5 नंबर वार्ड में ही पांच मोटरें लगी हैं, लेकिन हमारी मोटर निकाली गई है। हमारे साथ गलत हुआ है। ये हम जोगी मोहल्ले से बोल रहे हैं, जो जंडियाल थाथी में है। हमारे जब से हैंडपंप से मोटर निकाली गई है, तब से हमें ठंडा पानी नहीं मिल रहा है। हम किसी की बोर पे आए हैं 1 किलोमीटर दूर, डब्बी मोहल्ला, जोगी मोहल्ले से डब्बी मोहल्ला 1 किलोमीटर है, वहाँ पे पानी लेने के लिए आ रहे हैं। ये अभी आधे लोग हैं, आधे लोग पीछे आ रहे हैं पानी के लिए। गर्मी का टाइम है, ठंडा पानी चाहिए होता है सभी को। और हमारे यहाँ जो हैंडपंप है, वो उसमें से बोर की मोटर निकाल दी गई है। अब हम यहाँ पे ये वीडियो बना के सभी को संदेश दे रहे हैं, देखो हमारी हालत। ठंडे पानी के लिए 1 किलोमीटर बुजुर्गों को, महिलाओं को आना पड़ रहा है। पानी तो हमारा आ रहा है ट्यूबवेल का, ऐसी बात नहीं है, लेकिन वो उसमें से जब आता है वो गर्म आता है। ठंडा पानी चाहिए, इसलिए हमने खुद की अपने पैसे खर्च करके हैंडपंप में मोटर डाली थी। ये देखो, 1 किलोमीटर दूर जोगी मोहल्ला, जंडियाल थाथी। ये देखिए, अब हम जा रहे हैं पानी लेने के लिए। हम थाथी से बोल रहे हैं, जंडियाल जोगी मोहल्ले से। हमारी जब से मोटर निकाली गई है हैंडपंप से, तब से हमें ठंडा पानी नहीं मिल रहा है। कुछ लोग आगे जा रहे हैं, कुछ मेरे पीछे आ रहे हैं। हम 1 किलोमीटर दूर जा रहे हैं बोर का पानी लेने के लिए गर्मी में। जब से हमारी मोटर ख़राब हुई है, उन्होंने निकाल दी है हमारी मोटर, और हम जाते हैं अभी 1 किलोमीटर दूर जाते हैं पानी लेने के लिए। और ये देखिए, हमारी एक भाभी और आते हुए, कितना मुश्किल है हमारी मोटर निकालने के बाद। देखिए, हमारे मोहल्ले वाले कैसे जा रहे हैं शाम के टाइम पे किसी की बोर पे पानी लेने के लिए, और ये आधे हैं, आधे पीछे आ रहे हैं। ये आप देख सकते हैं कैसे जा रहे हैं पानी की वजह से। हमारा इंसाफ नहीं हुआ अभी तक। हमारे हैंडपंप से मोटर निकाल दी गई है, उसका ये नतीजा है कि 25 घर हैं। ये देखो, ये जा रहे हैं पानी भर के सारे। अभी गर्मी शुरू होनी है, अभी हुई नहीं है। ये बोर है और ये आ गया डब्बी मोहल्ला और ये हमारा मोहल्ला है। मोदी जी कहते हैं हर घर में जल, हर घर में नल। ये देखो, ठंडे पानी के लिए हमें कितनी दूर आना पड़ रहा है। अगर हमारी मोटर नहीं निकाली होती, जो कि हमने 70,000 रुपये खर्च करके डाली थी, तो आज हम अपना ठंडा पानी पी रहे होते अपने घर। साथियो, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुंदी सरकार तुंदे मुद्दे इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। कनकां पक्की गेइयां, बाड्ढी लग्गी दी ऐ, पर किस्मत दे रंग नराले। पैह्लें बरखा ने कनक खराब कीती, हून अग्ग लग्गना शुरू होई। परगवाल लग्गी, ओह्दे बाद च आरएसपुरा लग्गी, अज्ज देओली ते लसवाड़ा दो जगह पर अग्ग लग्गी। मती सारी कनक जेह्ड़ी तबाह होई। ट्रैक्टर लोकें कोल हे, उं'दे कन्नै उ'नें अग्ग स्हालने दी कोशिश कीती, इक ट्रैक्टर बी बिच गै फकोई गेआ। ग्राएं पिंडें दे लोक किट्ठे होए, फायर ब्रिगेड गी बी सद्देआ, फायर ब्रिगेड दी गड्डियां बी पुज्जियां, अग्ग पर काबू पाई लेआ, लेकिन उल्ले धोड़ी काफी ज्यादा तबाही होई गेदी। लोकल विधायक जेह्ड़े डाक्टर राजीव भगत ने, ओह् बी अपना काफला लेइयै उस जगह पर पुज्जी। हालांकि उ'नें आखेआ कि सरकार कन्नै गल्ल कीती जाग, मुआवजा बी मिलग, लेकिन किसान दी खड़ोती दी फसल तबाह होई। हून मुआवजा कदूं थ्होना, कदूं नेईं, ओह् फाइलां रौह्नियां पेदियां, क्योंकि अजें जेह्ड़ा हाड़ दे बिच तबाही होई दी, ओह् मुआवजा नेईं मिलेआ अगस्त म्हीने आह्ला, ते एह्कड़ा कदूं थ्होग? सवाल एह् ऐ कि जिन्ने बी ग्रां, जित्थे जित्थे बी एह् कनक दी फसल ज्यादा होंदी ऐ, उत्थै मती सारी एह् चीजां न जिंदे कन्नै अग्ग लगदी ऐ। इक ते बिजली दियां तारां लटका दियां न थल्ले, परानियां तारां होई दियां न, केई बारी उं'दे शार्ट सर्किट होंदा, तार डिग्गी पौंदी, अग्ग लग्गी जंदी। केई बारी कुसै होर तरीके कन्नै अग्ग लग्गी जंदी। लेकिन सरकार गी चाहिदा, खास करियै ओह् बेल्टां जित्थै फसल होंदी ऐ, उत्थै फायर ब्रिगेड गी अलर्ट रक्खेआ जा, गड्डियें दी व्यवस्था ज्यादा कीती जा। जिन्ने बी निक्के स्टेशन ऐ, बिश्नाह ऐ, आरएसपुरा ऐ, परगवाल ऐ, अखनूर ऐ, खौड़ ऐ, सांबा, हीरानगर, विजयपुर, रामगढ़ जां फिर कंढी इलाका, इत्थै फायर ब्रिगेड दी संख्या ज्यादा होनी चाहिदी, खास करियै इस टाइम पर। शैह्र दे बिच बी गड्डियां खड़ोती दियां न मती सारियां, इत्थै बी इक दो रक्खो, लेकिन बाकी गड्डियें गी इसलै बार्डर इलाके च मूव करी ओड़ना चाहिदा। एह् लोकें दी डिमांड ऐ कि 20-20 गड्डियां, 30-30 गड्डियां शैह्रें च जेह्ड़े बने दे न फायर ब्रिगेड स्टेशन, उत्थै खड़ोती दियां। इ'नेंगी ग्राएं पिंडें दे बिच इस टाइम पर डिप्यूट करना चाहिदा, ताकि अग्ग लगदे गै तुरंत मौके पर काबू पाई लैता जा। हून एह् उत्थूं दे किसान न, करला दे न, फसल तबाह होई गेई ऐ सारी। एह् वीडियो तुस दिक्खो, एह् उत्थूं बिश्नाह लसवाड़े तों आए दे, देओली ते लसवाड़ा अज्ज दो जगह अग्ग ने काफी तबाही कीती। में लसवाड़े दा, मेरी खुद 5 कनाल जमीन जेह्ड़ी, मतलब, कनक सड़ गेई ऐ। एह् उद्धरों हवा आंदी, एह् किसे बंदे दी लटरमस्ती कन्नै, मतलब, अग्ग लग्गी ऐ। रोड दे कंढे तों अग्ग आई ऐ, कोई तारें दी बजह कन्नै नेईं आई ऐ, ठीक ऐ? कोई आखे कि तारें दी बजह कन्नै आई ऐ, लेकिन तारां, मतलब, है ढिल्लियां ना, लेकिन अजें हवा चली गै निं ऐ अभी ओह्। तो असें उ'नें, मतलब, बिजली आह्लें गी आखी भई एह् चक्कर होएआ। एह् कुसै ने लटरमस्ती कन्नै अग्ग लाई ऐ, ओह्दी बजह कन्नै उप्परै चढ़ी अग्ग। जेह्ड़ा साल भर इ'नें खाना ऐ, राशन डिपो दा देनगे ते उत्थूं खाग, नेईं ते इ'नें कोई होर। किसान ने भी मौके पर पैह्ले एमएलए साहब साढ़े जनाब होर ऐसे ऐ कि ओह् मौके पर आए ऐ, बिल्कुल, मतलब, टैम पर पुज्जे न ओह्। सिर्फ इक एह् ऐ कि साढ़ी रिक्वेस्ट ऐ कि फायर ब्रिगेड दियां गड्डियां जेह्ड़ियां दो इत्थै होनी चाहिदियां न, ठीक ऐ ना? एह् इक गड्डी कुछ निं करी सकदी ऐ। अभी इक गड्डी कन्नै अगर ट्रैक्टर साढ़े सत्त नेईं लगदे ते अग्ग नहीं बुझ सकदी। मेरे खेत में आग लगी थी, मैं ट्रैक्टर से बुझाने आया था। जैसे मैं ट्रैक्टर लेके बीच में आया, दो ही चक्कर लगाए, तीसरे राउंड में आग सीधी ऊपर ही आ गई। मैं ट्रैक्टर चलता छोड़ के बीच से भाग गया। ट्रैक्टर मेरा इधर आके बंद हो गया। ये सारी मेरी जल गई है कनक सारी। हाँ जी, मैं खुद जल गया हूँ, नीचे से पाँव जल गया है, हाथ जल गए मेरे। ट्रैक्टर का भी नुकसान? ट्रैक्टर भी नुकसान हो गया है। तो तकरीबन कितना नुकसान हुआ? ये 70-80 हज़ार का नुकसान तो हो गया है ट्रैक्टर का। खेत का तो सारा ही है, 10 कनाल कनक सारी की सारी खत्म हो गई है। ते बेसिकली साढ़ी कॉल ही दूई फायर ब्रिगेड दी, पैह्ली उं'दी कॉल ही सलैड़। अच्छा। ते फिर में गेआ उं'दे पिच्छे पिच्छे सलैड़, अग्गें ओह् उत्थै अग्ग बुझा दे हे। जिसलै दिक्खेआ अग्ग बुझा दे हे, में उ'नेंगी रिक्वेस्ट कीती कि सर इ'यां इ'यां चक्कर ऐ ते लसवाड़े, उ'नें फटोफट बेचारे उत्थुआं निकले ते उत्थै लसवाड़े आए। फिर उ'नें इक सर हे, उ'नें फायर ब्रिगेड आह्ले गे, उ'नें इक फोन होर कीता नमें शैह्र, उत्थुआं बी इक फायर ब्रिगेड उ'नें मंगवाई। ते जिन्ने तक चलो बड़ा बिच बचाऽ होई गेआ, कन्नै ग्रामीण साढ़े लोकें, भ्राएं, उ'नें बी बड़ा सैह्योग दित्ता। इत्थै इक ट्रैक्टर बी तुसें दिक्खेआ जि'यां फकोई गेआ ते कीता, इं'दा बी योगदान बड़ा हा फायर ब्रिगेड आह्ला। ते बाकी चलो, जो नुकसान होई गेआ, हून होई गेआ। मेरा एह् खेत ऐ, 7.5 कनाला सारा बर्बाद होई गेआ। हां, एह् रोड कोलू च आई ऐ ते इद्धर इद्धर बौली बी चली गेई। अगर लोक नेईं औंदे ते तबाही होई जानी ही। ते एह् जेह्ड़ी आई दी ऐ मशीन, एह् ते बड़ी लेट आई ऐ। सत्त ट्रैक्टर, अट्ठ लग्गे दे हे, इक ते ट्रैक्टर गै फकोई गेआ, टायर फकोई गे, सब कुछ होई गेआ, नुकसान बड़ा होआ साढ़ा। हां, दिक्खो, मैं एमएलए साहब आए दे न, ओह् आखा दे, "भाई, अस तुं'दा करगे सब कुछ।" ते चलो, दिक्खो, हां, बिल्कुल, बिल्कुल। एमएलए आई गे मौके ते, जि'यां फोन कीता, इ'यां मौके ते आई गे फटोफट। हां। जी, सबसे पहले मैं ये कहना चाहूँगा कि देखिए, जब भी ऐसे कोई फायर इंसिडेंट होता है, इसमें किसी के ऊपर वाले के, हम किसी के कोई कुछ कह नहीं सकते हैं। लेकिन जो भी मैं यहाँ आया हूँ, जो सबसे पहले मैं जो मेरे किसान भाई था, जिसका ट्रैक्टर जो कनक की आग बुझाते हुए वो खुद भी इसमें इंजर्ड हुआ, उसको मैं अप्रिशिएट करूँगा, क्योंकि ऐसे जब हादसे हो जाते हैं तो अब उसमें सबको मिलकर ही आगे आना पड़ता है। और जैसे ही ये हमें फ़ोन पे पता चला था, तो मैंने फायर ब्रिगेड और तहसीलदार साहब को भेजा था, मैं खुद ही यहाँ आया हूँ। और इससे पूरी एक डिटेल बनाई जाएगी, कितना नुकसान हुआ किसान भाइयों का। हम पूरी कोशिश करेंगे कि जल्द से जल्द उनको इसका मुआवजा मिल सके। खासतौर पर जो ट्रैक्टर का लॉस हुआ, वो भी इसमें हम पूरी डिटेल बनाएंगे। और इसमें जो ट्रैक्टर का जो ड्राइवर है, वो खुद भी जो इसमें इंजर्ड हो गया, तो सबसे पहले हम उसको उपचार के लिए बिश्नाह भेज रहे हैं। और पूरी कोशिश रहेगी हमारी कि इसमें किसानों को जल्द से जल्द उनका जो मुआवजा हो, वो मिल सके। सर, किसान हर बार मांग करते हैं कि फायर की गाड़ियाँ जो है वो दो होनी चाहिए, दो से तीन होनी चाहिए, पर यहाँ पर एक गाड़ी है, उसकी वजह से सर कई बार ज़्यादा आग लगती है। वो हमने फायर ब्रिगेड वालों को हमने ऑलरेडी एक लेटर लिखी थी कि अभी तो कनक की कटाई चल रही है, तो फायर ब्रिगेड की जो गाड़ियाँ जो बढ़ाई जाए, लेकिन वो उन्होंने हमें इंश्योरेंस दिया था कि बढ़ाई जाएंगी और बॉर्डर पे उन्होंने भेजी भी थी, तो इसके लिए भी उन्होंने बोला था भेजेंगे, लेकिन ऐसी जब घटना हो जाती है तो आगे पीछे जितनी भी गाड़ियाँ वो तुरंत जो मौके पे पहुँच जाती हैं। तो हम कोशिश करेंगे एक बार मीटिंग करके उनका डायरेक्टर फायर एंड सर्विस वालों की, कि यही टाइम होता है कि जब फायर ब्रिगेड की गाड़ियाँ जो उनकी जरूरत होती है, ऐसे तो वो पूरे साल जरूरत नहीं पड़ती है, तो जब जरूरत पड़ी तब वो उनको पहुँचानी चाहिए। लेकिन हम कोशिश करेंगे कि उनसे भी और नई गाड़ियाँ जो हैं वो खरीदी जाएँ। ओह्दे बाद साथियो, चलने आं अग्गें। बाबा भारती होर साढ़े देवड़ियां आह्ले सोशल मुद्दें गी चुकदे रौंह्दे न। जरूरी निं ऐ कि सरकार दियां बी गलतियां न, लोकें दियां बी गलतियां होंदियां। और उ'नें इक बड़ी बड्डी गलती दस्सी ऐ जेह्ड़ी आम लोक करदे न। ओह् आखा दे टाइल पेदी ऐ गली च, गलियां जेह्ड़ा साइड किनारे न ओह् भुरी जा दे न, नालियां जाम होई दियां न, करोड़ें रपेऽ दियां कोठियां लोकें बनाई दियां न, परनाले जेह्ड़े उप्पर न ओह् गली च सुट्टे दे न। जिसलै बरखा बरदी ऐ, परनाले दा पानी सिद्धा आंदा गली दे बिच, ओह् टाइलां स्लिप होई जंदा उत्थूं, ओह् करक लग्गी जंदी ते गली गेई। मकाना दा कम्म लाए दा, जो बजरी सीमेंट बद्धे दा गंद जिन्ना ओह् नाली च सुट्टी ओड़ना। आरोप लग्गना म्युनिसिपैलिटी आह्ले कम्म नहीं करदे। उ'नें डिटेल च वीडियो बनाए दा, उस गली बिच जाइयै दस्से दा कि कुंदी कुंदी गलती ऐ। और जेह्ड़े म्युनिसिपैलिटी ऐ जेवड़ियां दी नोटिफाइड एरिया कमेटी, उत्थूं दे जेह्ड़े ईओ न, ओह् इसलै इक तहसीलदार न, उं'दे कोल एह् चार्ज ऐ। और उं'दे अग्गें उ'नें अपील कीती दी ऐ कि लोकें पर कार्रवाई करो। परनाला जेह्ड़ा बनाई सकदा ऐ, करोड़ रपेऽ दी कोठी बनाई ऐ, तो 20 फुट पाइप बी पाई सकदा थल्ले नाली तक सिद्धी। उप्परा परनाला जिसलै पौंदा, पानी स्पीड च औंदा ते गली तबाह होई जंदी ऐ। और दूआ, जि'नें गलियें च गंद पाए दा ऐ, बजरी, सीमेंट गलियें च सुट्टे दा ऐ, जि'नें मकानां दा कम्म लाए दा, उं'दे पर बी कार्रवाई कीती जा, ताकि ओह् कन्नै कन्नै आपूं ओह् मटीरियल बाहर कड्ढन, ताकि नालियां जाम नेईं होन। एह् बड़ा इंटरेस्टिंग वीडियो ऐ, ओह्दे जागरूकता बी ऐ लोकें च। एह् बी चीज होनी चाहिदी, हर कम्म सरकार ने गै थोड़ी करना, अपनी गलती बी मन्ननी चाहिदी। ते बाबा भारती होर इस कम्म दे बिच मशहूर न। ओह् सरकार दी गलती ऐ ते सरकार गी फड़दे न, लोकें दी गलती ऐ ते लोकें गी फड़दे न। और गली दे बिच जाइयै वीडियो बनाए दा उ'नें, ते लोक दिक्खियै बोली निं सके। जय गुरुदेव, हर हर महादेव। साथियो, में अज्ज इस बेल्लै खलोते दा म्युनिसिपल कमेटी जेवड़ियां दी वार्ड नंबर 2 दे बिच। एह् तुसेंगी एह् गली नजर आवा दी होनी मेरे पिच्छे, एह् दिक्खो, इसी मंदर आह्ली गली दे सामने आह्ली गली ऐ, महादेव मंदर जेवड़ियें, महादेव मंदर दे सामने आह्ली गली ऐ। में इस गली दी तुसेंगी पोजीशन लगा दस्सन। एह् दिक्खेओ, एह् दिक्खो, एह् गली कि'यां टुट्टी गेदी ऐ। एह् टुट्टने दा कारण, मुख्य कारण जेह्ड़ा ना, एह् ऐ परनाले। एह् दिक्खो लोकें दे परनाले, एह् परनाले जेह्ड़े ना, एह् जिसलै बरसांती होंदी ऐ पानी, और दूआ नंबर कसूर एह्दे च म्युनिसिपल कमेटी दा कोई निं ऐ। एह् दिक्खो, जगह बेही गेदी, और थोह्ड़ा चिर गै बने दे। एह् दिक्खो नाली दे बिच अस मकान बनाने आं, एड्डी एड्डी बड्डियां कोठियां बनाने आं, मकानें दा कम्म लोआने आं, और जिस बेल्लै एह् कम्म खत्म होंदा, ओह् रेता ते बजरी जेह्ड़ी ऐ, ओह् नालियें दे बिच पेदी ऐ। औने आह्ला टैम जेह्ड़ा ऐ, ओह् बरसात बी होनी ऐ, और एह् नालियां अगर बंद होङन गेइयां, और में आग्रह कीता म्युनिसिपल कमेटी जाइयै, और अधिकारियें अग्गें, जेह्ड़े बी हैन, ईओ साहब ते नेईं हैन, ओह् ईओ साहब ते तसीलदार गै हैन, पर जेह्ड़े बी अधिकारी हैन, उं'दे अग्गें में आग्रह कीता, और उ'नें मेरे आग्रह दे उप्पर, एह् कम्म म्युनिसिपल कमेटी दा निं ऐ, एह् नालियां जेह्ड़ियां, इन्नी इन्नी मिट्टी जेह्ड़ी ऐ, ओह् कड्ढनी। लेकिन जिसलै अस मकान बनाने आं, मकाना दा जेह्ड़ा वेस्ट मटीरियल ऐ, ओह् छड्डी ओड़ने आं। एह् दिक्खो, नालियें दे बिच पेदा। लिहाजा में एह् गल्ल आखना चाहगा कि इक ते तसीलदार साहब होने साढ़े ईओ न, में उं'दे अग्गें आग्रह करगा, तसीलदार साहब अग्गें, कि जित्थै बी कुतै तुसेंगी एह् चीजां लभदियां न, उं'दे उप्पर उचित कार्रवाई कीती जा। पूरी गली एह् नमीं बनी दी ऐ, और जित्थै जित्थै परनाले हैन, उत्थूं उत्थूं गली एह् बेही गेदी ऐ। दिक्खेआ करदे ओ, एह् दिक्खो, एह् गली दी हालत। पिच्छें गै बनी दी, थोह्ड़ा चिर होआ। लिहाजा जित्थै बी तुसें एह् परनाले न, इं'दा समाधान कीता जा। छत्ता दा पानी जेह्ड़ा, ओह् रोड़ा दे बिच निं पवै। जित्थै इन्ने इन्ने पैसे खर्चियै कोठियें उप्पर इक पाइप जेह्ड़ी ऐ, 200-400 रपेऽ दी पाइप लाइयै, ते इ'नेंगी आखेआ जा, आर्डर कीता जा कि जिं'दा परनाला कुसै दा सड़का दे बिच पवा दा, उ'नें परनालें गी बंद कराया जा, ताकि सड़क बी बची सकै। और दूआ नंबर, एह् जेह्ड़ा वेस्ट मटीरियल सु'टदे न, उं'दे चलान कीते जान, उ'नेंगी कोर्ट तक घसीटेआ जा। पैह्लें वार्निंग दित्ती जा, अगर वार्निंग कन्नै नेईं कोई मनदा ऐ, ते एह् जेह्ड़ी कार्रवाई, सख्त कार्रवाई कीती जा, ताकि म्युनिसिपल कमेटी आह्लें गी इन्नी जद्दोजहद नेईं करना। इक ते इत्थै सफाई कर्मचारी बड़े घट्ट न, पर ओह् बी बेचारे जेह्ड़े कम्म करदे न, ओह् बड़ी ज्यादा मेह्नत करना पौंदी ऐ उ'नेंगी। उ'नें बेचारे करना गै, लेकिन कसूर जेह्ड़ा ऐ, ओह् सारे लोकें दा, और इं'दे उप्पर जेह्ड़ा ऐ, इं'दे उप्पर बी थोह्ड़ा जेहा शकंजा कस्सेआ जा। में इन्ना गै आखना चाह्ङ। जै हिंद, जै भारत। अग्गें लेई चलने आं तुसें हून इक होर वीडियो। एह् सैक्टर 9 रूपनगर, इत्थै पीएचई दा अपना कमाल ऐ। पाइप आई दी ऐ बड्डी इक पानी पजाने आस्तै, ते इक साइड दा पाइप चला दी ऐ, चलदी जा दी ऐ, अग्गें जाइयै अचानक बंद होई गेदी ऐ। होल पूरा खु'ल्ला पेदा ऐ, पानी दी सप्लाई है नहीं, और 5-6 म्हीने दा पाइप दा कम्म बंद होई गेदा अग्गें पजाने दा। सर्दियें च कम्म शुरू होया हा ते रूपनगर सैक्टर 9 दे बिच पानी दी बड़ी किल्लत ऐ। सारे गै सैक्टरें च रूपनगर पानी दी किल्लत ऐ, एह्दे च कोई शक्क नहीं। पीएचई ने पानी पजाने आस्तै पाइपां पाइयां नमियां, लेकिन खोदने दे बाद च अग्गें जाइयै खाली छड्डी ओड़े दा। हून पाइप अग्गें नहीं जा दी, मुहाना पूरा खु'ल्ला पेदा ओह्, ते पानी दी सप्लाई नहीं पुज्जा दी। एह्कड़ी गर्मियां लोकें गी फिर त्राही-माम, पानी फिर नहीं पुज्जना उत्थै। ते उत्थों भाई साहब ने वीडियो भेजे दा कि कम से कम सरकार ते डिपार्टमेंट इस बक्खी ते ध्यान देओ। पाइपां जेह्ड़ियां जित्थै बंद कीते दा कम्म, अग्गें थ्रू करो लोकें दे घरें तक्कर, जित्थै मेन प्वाइंट ऐ, ताकि पिच्छों जेह्ड़ी पाइप आ दी ऐ, ओह् लोकें दे घरें तक्कर पानी ते पुज्जे। ते 5-6 म्हीने दा कम्म बंद ऐ, ते गर्मियें दा सीजन इसलै सारा चले दा, ते पानी दी कमी रूपनगर च फिर इस बारी ज्यादा होनी। ओह्दे बाद च इक वीडियो होर ऐ साढ़े कोल, एह् परशोत्तम होरें भेजे दा। परशोत्तम लाल, अजीत राज, रतन लाल, पंच कमल कुमार, बरीता राम, श्याम लाल ते डिप्टी राम। एह् ऐ छंब खौड़ विधान सभा, तसील खड़ाह बल्ली, पंचायत बट्टल, ग्रां सेरी पला, मोड़ा मोड़। 1 साल पैह्लें इत्थै कम्म शुरू होया इक रोड दा, 500 मीटर रोड ऐ, अजें धोड़ी कंप्लीट नहीं होया। 1 साल दा कम्म लग्गे दा, 500 मीटर रोड गी बनाना। एह् वीडियो उ'नें भेजे दा ऐ कि केह्ड़े स्लो प्रोसेस दे बिच कम्म चला दा, जिसी ठेका दित्ते दा ऐ कि 1 साल दा 500 मीटर रोड तक नहीं त्यार होई सकेआ। और इ'नें अपील कीती दी ऐ उत्थूं दे जेह्ड़े विधायक न, मंत्री सतीश शर्मा, कि कम से कम उ'ऐ अपने जेह्ड़े डिपार्टमेंट दे लोक न, पीडब्ल्यूडी दे जां एईडब्ल्यू, जेई, जो बी उत्थै हैन, जेह्ड़ी अथॉरिटी ऐ कम्म कराने आह्ली, उ'नेंगी थोह्ड़ा जेहा ओह् पुच्छन कि भाई, 1 साल दा अजें धोड़ी रोड नहीं बनाई सके तुस। पूरा रोड तुस वीडियो दिक्खी लैओ, पूरे खड्डे पेदे न, समान पेदा ऐ, कम्म बंद होई गेदा। जां ते रीटैंडर करो, कुसै बंदे गी कम्म देओ कि ब्लैक टाप होए, अच्छा रोड बनी जाए ते लोकें दी आवाजाही कोई परेशानी नहीं होए। इत्थै कम से कम बी 15-20 ग्रां न अग्गें पिच्छें जि'नेंगी इस रोड दी जरूरत ऐ। ते एह् वीडियो उ'नें भेजे दा कि मंत्री साहब अग्गें अपील ऐ कि इस रोड गी जल्दी कोला जल्दी बनाया जा। ते एह् हे साथियो साढ़े कोल अज्ज दे फोटो वीडियो मुद्दे। कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। प्रोग्राम पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ और कमेंट्स बी करेओ। खबर दे कैप्शन दे बिच व्हाट्सएप नंबर दित्ते दा, ओह्दे पर अपने मुद्दे भेज देओ।